بسم الله. ماشاءالله ديکھیں دوستو بچل چڑھی نے متھے۔ شیر دریا اپنی دہشت دکھاتا ہے، اپنی طاقت دکھاتا ہے، تو اس دریا سے هم سنڌيون کو يون سمجھي عشق هي۔ سنڌ وهندو انشاء الله وهندو رهندو، پر محبوب لاء هڪڙو گانو آهي نه، سج لهي ويندو۔ بخشل صاحب موٽر نٿي هلي۔ سکر روڊي ٽوٽل کوڙن سر اندازن 100 کن۔ تو یہ بتائیے گا۔ ستن جو آستان کهتي هين۔ ان اتھينٽڪ بات هي یہ۔ هي آ ستن جو آستان، اصل اهو آ ستن جو آستان هي۔ صفا اوندهه آهي هتي۔ تو يهين پر غائب هو گئي ٿي۔ يهين سي غائب هو گئي۔ یہ مٿ هي۔ اچھا۔ جو چکر لگا دیا، ابھی چائے کا ٹائم تھا نا۔ ہاں۔ تو اسی لیے وجہ سے یہ پیچھے سے عورتیں جلا کے گئی ہیں۔ ہاں، لوگ یہ سمجھتے ہیں کہ 7 بہنوں کی قبریں ہیں یہاں پر۔ میری زندگي هي تو۔ هي ٻيلي جو شير آهي، هي ڌرتيء جي گولي جو شينهن هئا، هي سنڌو درياء هئا۔ هتي ته نه هي شهر ڏس، وڻ بڻ ڏاڍا زبردست ٿا لڳن۔ بسم الله الرحمن الرحيم۔ السلام عليڪم دوستو، سنڌ کے خوبصورت تاريخي شهر روهڙي ۾ پهچا هون۔ روهڙي ۾ آج میں آپ کو وزٽ ڪراؤں گا ستن جو آستان، لينسڊائون برج، اور دکھاؤں گا آپ کو سندھو دریا کا خوبصورت نظارہ۔ میرے ساتھ میرے بھائی، میرے دوست بخشل پھلپوٹو ساتھ ہیں۔ ان سے پوچھیں گے کہ اس مقام کی کیا تاریخی اہمیت ہے، کیا تاریخ ہے۔ اپنے بھائی کا چینل کریں سبسکرائب، کیونکہ آج کی ویڈیو میں آپ کو سندھ کا ایک تاریخی شہر، تاریخی مقامات اور دریائے سندھ کا خوبصورت نظارہ دیکھنے کو ملے گا۔ لئنسڈاؤن پل، جو انگریز دور میں سال 1889 میں تعمیر کیا گیا، اپنی مضبوط لوہے کی ساخت اور منفرد انجینئرنگ کی وجہ سے آج بھی ایک تاریخی شاہکار سمجھا جاتا ہے۔ یہ پل اس وقت دنیا کا سب سے بڑا کنٹی لیور برج سمجھا جاتا تھا، جس کے گرڈر کا وزن 3300 ٹن تھا، جسے لندن میں ویسٹ ووڈ اور بیلی کی فرم نے تیار کیا تھا، اور اسے ایف ای رابرٹسن اور ہیکٹ نے بنایا تھا۔ لینسڈاؤن پل کو انگریز انجینئر الیگزینڈر میڈوز رینڈل نے ڈیزائن کیا۔ یہ پل سکھر اور روہڑی کو آپس میں جوڑتا ہے۔ اسی کے قریب موجود ایوب پل 1961 میں تعمیر کیا گیا، جو بڑھتی ہوئی ٹریفک ضروریات کو پورا کرنے کے لیے بنایا گیا تھا۔ یہ پل سڑک کے ذریعے دونوں شہروں کے درمیان آمد و رفت کو آسان بناتا ہے۔ دریائے سندھ پر یہ دونوں برجز نہ صرف ٹرانسپورٹ کا ذریعہ ہیں، بلکہ سکھر کی تاریخ اور انجینئرنگ کا بھی واضح ثبوت ہیں۔ هي ٻيلي جو شير آهي، هي ڌرتيء جي گولي جو شينهن هئا، هي سنڌو درياء هئا۔ سنڌو شينهن درياء مٿان روهڙي ۽ سکر جهڙن سهڻن شهرن کي ڳنڍيندڙ هي ٻئي پليون شاهڪار آهن. سنڌ جي سونهن جو سنسار آهن، جن کي پري کان ڏسڻ بعد دل انهن وٽ وڃڻ، ويجهي کان ڏسڻ لاء بار بار چوندي رهي ٿي. اوهان جڏهن به سکر روهڙي اچو، ٻيڙي تي ويهي سنڌو درياهه جو سير ڪندي هنن پلين هيٺان ضرور گذرجو. اوهان کي سکر جي تاريخي اهميت جو اصل احساس اتي ئي ٿيندو. شينهن ببر جا هيء هميشه اڳتي وڌندو رهندو. وسلام، ڇا حال آهي ڀاء؟ ٻيو خير آ، خوش آهيو؟ مهرباني. هي اسان احمد دوست آهي، ڏاڍو پيارو دوست آهي. احمد. خيرپور جو، روهڙي جو. احمد. احمد کوسو. احمد کوسو، ڇا حال آهي احمد ڀاء؟ اچو اچو، ٽائيم نه. توهان جو نالو ڇا آهي دوست؟ محمد ياسر. ڪٿان آيا آهيو؟ هتان ئي سکر جا آهيون. ها. اڇا. ڪيئن پيو لڳي ڀلا هتي اچي درياء سنڌ تي؟ ڏاڍو مزو ٿو اچي. مزو پاڻي ته آهي ڪونه، مزو وري ڇا جو آهي؟ پاڻي ته بس ٿورو آهي. ائين انجواء ڪيون ٿا، زبردست مزو ٿو اچي. انجواء ڪيو ٿا. توهان به ڪندا ڇا آهيو؟ اسان هي اسٽڊي ڪندا آهيون. پڙهندا آهيو؟ جي جي. توهان پڙهو ٿا؟ جي. گهڻا دوست آيا آهيو؟ اسان پنج ڄڻا آهيون. پنج ڄڻا آهيو. صلاح ڪري آيا آهيو؟ صلاح ڪري آياسي، مزو انجواء ڪيون. ڇا صلاح آهي اڄ؟ نه مزو آيو، اڃا مٿي وينداسين، ڏسون ڇا ٿو ٿئي، ڏسون مزو اچي ٿو نٿو. الله خير ڪري، غيبات وبات ڪونهي ڪا. اچو اچو، بسم الله. توهان سان ڪچهري ٿي. ڪٿي؟ جهڙي ٽيم حج تي هيم، بخش علي ڳالهرايو. اڇا، ها، بلڪل ياد آيو، ياد آيو. السلام عليڪم. ابا هلي، بابا هلي. هلائي. ولاگ آهي هي، هڪ غريب پئسن سان هلائن ٿا، ٻي هلي ٿي هوڏانهن هوء اميرن واري. اچڻو پوندو दोस्तों। वहाँ बहुत है शोर मोटर का, तो यहाँ पर खड़े हो जाते हैं, तो यहाँ से सखर और रोड़ी का खूबसूरत नज़ारा देखें। ها بخشل، اهو اميراڻي ٻيڙي آهي، وڏي تکي ٿي هلي اميراڻي ٻيڙي۔ ها، اسان جي غريباڻي ٻيڙي به هاڻي اسپيڊ پڪڙي پئي۔ سائين خير مبارڪ۔ مان پوئين چڪر بخش علي کي چيم مان، سائين اچي ٿو، وري ڪچهري ڪنداسين۔ ماشاءالله، واهه. هاڻي ٻاهر وڃن ٿا چار ڄڻا، ڇهه ڄڻا اچي. ماشاءالله، ज़बरदस्त। दोस्तों، दोनों ब्रिजेस जो हैं, एक रेलवे ब्रिज है और एक पे रोड है, तो दोनों विदाउट पिलर्स हैं। ये इंजीनियरिंग का शाहकार है। हाँ, नहीं, यहाँ से आपको नीचे से दिखाते हैं। हेठि में सही तो अचे। माशाल्लाह, देखें दोस्तों। ओहो बख्शेला, कीअं न भाई? ها، واهه واهه! گهمائي گهمائي، ڪئميرا گهمائي۔ واهه يار بخشل، چڙهي ويندي مٿي، مٿي چڙهي ويندي۔ शाम में रोड़ी और सक्खर यहाँ से देखने जैसे होते हैं और जब दरियाए सिंध में पानी आता है, आजकल तो बस सैलाब के दिनों में आता है, फिर तो क्या नज़ारा पेश करता है दरियाए सिंध। शेर दरिया अपनी दहशत दिखाता है, अपनी ताकत दिखाता है। तो इस दरिया से हम सिंधियों को यूँ समझे इश्क है, ये हमारा महबूब है, इसके सिवा हम जी नहीं सकते। ईअं न भा? ओए। तो गानो कहिड़ो आहे? ها، कहिड़ो गानो आहे? सिंधु वहंदो रहंदो। ها؟ सिंधु वहंदो रहंदो। सिंधु वहंदो इंशाल्लाह वहंदो रहंदो, पर महबूब लाइ हिकिड़ो गानो आहे न। कहिड़ो साईं? तोखे विसारण मुंहिंजे वस में न आहे, मां मजबूर आहियां। तो दोस्तों، हम सिंधु दरिया के लिए मजबूर हैं। नहीं, खुशकिस्मत असांजो दोस्त अहमद, जो हिन रोड़ी शहर में रहंदो आहे। अच्छा, वाह जो शहर आहे यार। हिते ई। माशाल्लाह यार, छा त शहर आहे तव्हांजो। अलाह साईं आबाद रखे सिंध खे, सिंध जे शहरनि खे। दोस्तों، रोड़ी शहर हितां तव्हां ॾिसो, तमामु घणियूं तारीख़ी इमारतूं आहिनि, पुराणी बिल्डिंग्स आहिनि। गाड़ी बिल्डिंग पुराणी, पुराणी बादशाह। इहो कहिड़ो बादशाह हो? दीवान हुया। अच्छा। और हाँ, माशाल्लाह। तो दोस्तों، अभी सूरज गुरूब होने वाला है, हमें वापस जल्दी जाना है। ऊपर आपको सत्य जो आस्थान विजिट कराते हैं। अदा हल वापस, सिज लही वेंदो। वीडियो भरियो तो हाणे हेॾां भरियो न। बख्शल साहब، मोटर नथी हले। हाँ، हली वई، हली वई। मुबारकूं बख्शल, ख़ुशि ॾाढो आहे अॼु। हा साईं बख्शल। हवा आऊं आयसि सक्खर, मुंहिंजे करे भला दरिया जो सैर त कई न। हा साईं। माशाल्लाह, वाह यार वाह। ठाहिण वारो ॾिसो न। कमाल है, कमाल साईं। दोस्तों، इंजीनियरिंग का कमाल है ये। यार، ख़बर बि छा आहे? ها। माण्हू ईंदा आहिनि न पेरिस घुमण त लंडन घुमण, पर सची ॻाल्हि ॿुधे, जेकॾहिं असांजी हितां जा सियासतदान या हुकुमरान या सिंध गवर्नमेंट या वफ़ाक़ी गवर्नमेंट, जेकॾहिं चारों तरफ़ सखर खे सिंधु लॻंदो आहे, पाणी आहे चारों, जेके हिते कैनाल आहिनि, सिंधु आहे, जेकॾहिं ठाहे त विज़िटर ॿाहिरां माण्हू अची करे ॿाहिरां ट्रिप करण अचनि, ट्रिप करण अचनि। दोस्तों، सक्खर और रोड़ी के दरमियान सिंधु दरिया जो व्यू पेश करता है, अगर सक्खर और रोड़ी में डेवलपमेंट हो सही मानों में, तो बड़े तादाद में बाहर से विजिटर्स आ सकते हैं। लोग वेनिस जाते हैं, इटली जाते हैं इन नज़ारों के लिए। ये नज़ारे यहाँ पर हैं। सिंधु दरिया से खूबसूरत कौन सा दरिया होगा यार? मुझे बताएं दोस्त, सच्ची ॿुधाइजो। ही ॾेखार बख़्शल, ही पुल ॾेखार। दोस्तों, ईमानदारी सां ॿुधायो, हिन खां ख़ूबसूरत नज़ारो ॿियो किथे हूंदो? माना घुमण जे हवाले सां, तफ़रीह जे हवाले सां। ही ॾिसो, सतियुनि जो आस्थान हितां केॾो ख़ूबसूरत लॻे थो। ही तारीख़ी जाइ आहे, तफ़रीह माग आहे ऐं ख़बर पई आहे त जेको हिते गाइड आहे उहो आहे ई कोन, मोकल ते वियल आहे। अब असांजो भाॻ बख़्शल आहे। भाॻ बीमार थी पियो आहे। असांजे भाॻ त बहिरहाल हलूं था मथे। दोस्तो, तव्हांखे सतियुनि जो आस्थान विज़िट करायूं। पर ओॾे अञा रोज़गार बि हिते सुठो अथव, माना हिन पॉइंट ते जेके मीराणी आहिनि, ठीकु आहे, उहो ॿेड़ियुनि जे थ्रू। ॿेड़ियूं घणियूं हलनि थियूं? हिन एरिया में ॿी आहिनि सभु। माना टोटल सखर रोड़ी टोटल? खोड़ आहिनि सर। अंदाज़ 100 खनि। सिर्फ़ माण्हू बि नथा घुमाइनि, के काठीअ जो कमु कंदा आहिनि, के मच्छीअ जो, मच्छीअ जो। अन्न जो कमु कंदो आहे, हर को पंहिंजो। पर हुते बि आहे छा? अच्छा, पर मूं वरी पर हू सम्झो। दोस्तों, ऊपर चलते हैं, आपको सतियुनि जो आस्थान विज़िट कराने। ठीक है, हलो। हा, पर ख़र्चे तोखे अॻिते ॾियां थो, तोखे ॾियां थो अॻिते, सब्र कर, आख़िर में मिलंदो तोखे इनाम। ॾाहो थी यार, ईअं त न कर। केरु ही आहे न फुलपट त भरे थो। अच्छा, हिते ॿियो बि आहे छा? दोस्तों, पिकनिक पॉइंट भी बड़ी खूबसूरत है ये। शाम में इधर आके दिल खुश हो जाता है क्योंकि खूबसूरत मनाजिर हैं। सहूलियात बस ठीक है, क्या सहूलियात होंगी, कश्तियाँ हैं बस। ही है साईं, छा हाल आहे? ख़ुशि आहियो? तबियत सही आहे? तव्हां हिते हूंदा आहियो छा? हा, न गाइड आहियो? थोरो असांखे विज़िट करायो न। अच्छा, गाइडर कहिड़ा साईं? गाइड मिली हो बा। ये गाइड हैं भाई, नाम क्या है आपका? सिराज अहमद सिंह। सिराज अहमद। तो ये बताइएगा इस तारीखी मकाम के बारे में हमें कुछ। तारीखी मकाम सत्यन जो आस्थान कहते हैं इसे, सत्यन जो आस्थान कहते हैं, रोड़ी में है। अच्छा। यहाँ पर तस्दीक की किसी किताब में नहीं लिखा है। अनऑथेंटिक बात है ये। अनऑथेंटिक बात है ये, इसमें कोई तस्दीक नहीं है। तस्दीक नहीं, बस किस्सा है यूं समझे। ये किस्सा है बचपन से ये है साईं, ये दिखाएं। अब ये दिखा। ये सत्यन जो आस्थान असल इहो आहे सर ये। अच्छा, ही है। ये सत्यन जो आस्थान है। सफ़ा ऊंधा है हिते। अच्छा जी, ये है असल मकाम। यहाँ पे कोई कबर कुछ भी नहीं है, निशानदगी कुछ भी नहीं है, निशान। अच्छा। यहाँ पर बस ऐसे ही जालिम जाबरों से पनाह मांगी थी सात बहनों ने। अच्छा। बहनें भी नहीं थी, सहेलियाँ थी। सहेलियाँ थी। जी, तो यहीं पर गायब हो गई थी। यहीं से गायब हो गई। ये मिथ है। अच्छा। लास्ट कमरा यही है। अच्छा, 3 कमरे टोटल। जी, जो चक्कर लगा दिया, अभी चाय का टाइम था ना। हाँ। तो इसीलिए वजह से ये पीछे से औरतें जला के गई है। दोस्तों, इस गार में जो है ना, ये गार नुमा एक एरिया है छोटा सा, छोटे छोटे कमरे बने हुए हैं। तो कहते हैं कि ये 7 सहेलियाँ, 7 बहनें थी, वो उन्होंने आके यहाँ पर पनाह ली थी। ये है अबू अल कासिम नमकीन का कब्रिस्तान। अच्छा। 450 साल पुराने ये कब्रिस्तान है उनका अपना। अच्छा। ये रास्ता जाता है अबू अल कासिम नमकीन। अच्छा, उसका जो आस्थान जो दिखाया नीचे था। अच्छा। 7 बहनों की कोई कब्रें नहीं है। 7 बहनों की कब्रें नहीं है। कब्रें नहीं है। ये मिथ है खाली बस। हाँ, लोग ये समझते हैं कि 7 बहनों की कब्रें हैं यहाँ पर। नहीं, कब्रें नहीं है, कुछ भी नहीं है। हाँ, ये खाली मिथ है। ये अबू अल कासिम है, ये तस्दीक है। अच्छा, इसकी तस्दीक है। जी, ये मीर अबू अल कासिम नमकीन काबुली हैं। अच्छा। और ये इनका अपना ख़ानदान है। सही। ये जो सारी कब्रें हैं ना, ये इनका अपना ख़ानदान है। इनके सिपाही सालार थे, वो अपने वक्त गवर्नर थे। अच्छा, 450 मालूम हो सका है क्यों यहाँ पर क्यों कब्रिस्तान बना है ऊंचाई पर, सिंधु दरिया के किनारे पर? वो यहाँ पर आए थे, सामने देखे आप, पहले ये बखर था। अच्छा। ये बखर फोर्ट है, अब आर्मी वालों की जगह है अब। अच्छा, इस टाइम मौजूदा। तो ये सामने यहाँ पर ये खाली पहाड़ी थी, पहले भी शुरू से दरिया का रुख यहाँ से था। ये अबुल कासिम नमकीन साहब को जगह पसंद आई थी। और यहाँ पे चांदनी रातों में अपने दोस्तों के साथ महफिलें लगाते थे, है ना? यहाँ पे। दरिया सिंध के किनारे। किनारे। महफिलें सजती थी। महफिलें। उनको वाह, सही वाह। जगह पसंद आ गई कि यहाँ पे वसीयतनामा लिख दिया कि भाई, मुझे यहीं पे दफन करना, मेरा पूरा खानदान ये यही यहाँ। दोस्तों, ये जगह इतनी खूबसूरत है कि यहाँ पर लोग जीते तो थे, लेकिन उन्होंने मरना भी यहीं पर पसंद किया और दफन भी यहीं पर होना पसंद किया। ये कब्रिस्तान उसकी मिसाल है, ज़िंदा मिसाल है कि मुग़ल दौर का हुक्मरान अबुल कासिम नमकीन अपने पूरे ख़ानदान के साथ यहाँ पर दफन है, उसके फ़ौजी भी यहाँ पर दफन है। तो इस जगह को तारीख़ी मकाम और पिकनिक पॉइंट के तौर पर ही लेना चाहिए, इससे ज़्यादा नहीं। हाँ, ये 17वीं सदी का कब्रिस्तान है और इसकी शुरुआत हुई थी 1605 में। 1007 हिजरी। अच्छा, ही जेको काशी जो कमु थियल आहे, उहो बि दौर जो थियल आहे। शुरू खां ई आहे इहो, काशी जो कमु पंहिंजी सिंध में शुरू खां ई आहे। जी। अच्छा, ही वाला क़बर हिकिड़ी अलॻि थलॻि आहे। हा, त इन्हनि जो ई ख़ानदान जी आई आहे बि। जी। ये कोई उनका बुजुर्ग था, कोई बड़ा था, उसकी शायद ये वॾो कब्र है। उन्हनि जो को बुज़ुर्ग आहे शायदि, इन्हनि जे ये करे एक इहा थी आहे। खूबसूरत चबूतरा बना हुआ है, यहाँ से सक्खर शहर का नज़ारा करें। फुलपटो साहब है, साहब ही ॾेखार। वेरी गुड यार। हाँ, रुठा ई रहनि पर हुजनि हयाती। हा, पर अलाह साईं पहिरियां ई पंहिंजो करे छॾियो आहे। बहरहाल, अल्लाह ताला मग़फ़िरत फरमाए सभिनी जी। आमीन। कब्रिस्तान आहे हुनखे। बिल्कुलु साईं, असांखे बि हलणो आहे कॾहिं। हा, हिकिड़े ॾींहुं असांखे बि हिते ई असां अचिणो आहे। हिननि जी मग़फ़िरत जी दुआ कंदासीं त पोइ असां सतियों सतियुनि जो आस्थान से लैंसडाउन ब्रिज। इंडस का व्यू देखें, लैंसडाउन ब्रिज देखें। अयूब ब्रिज भई। लैंसडाउन और अयूब ब्रिज। वाह यार, वाकई कमाल है, माशाअल्लाह। इंडस व्यू दिखाएं। और जब आपका इश्क रहा है सिंध। मैं, मेरा इश्क है सही। हाँ, मैं बस, मैं इसको अपनी ज़िंदगी समझता हूँ। मेरी ज़िंदगी है आप तू। क्या, पूरा सिंध समझता है। हाँ, मेरी ज़िंदगी है तू, गम है या खुशी है तू, मेरी ज़िंदगी है तू। तो इसने कभी गम नहीं दिया, लेकिन गमगीन इसकी वजह से हम हो जाते हैं जब इस पे डाका डाला जाता है, केनाल्स बनाए जाते हैं, डैम्स बनाए जाते हैं। ये सामने बखर फोर्ट दिखाए ना, अबुल कासिम नमकीन का। अच्छा, ये फोर्ट था। ये फोर्ट था। चलें, इसको उधर जाके डिटेल में विजिट करेंगे इंशाल्लाह। इंशाल्लाह। दोस्तों, कीअं पियो लॻे अॼोको विलाग? खोसो साहिबु गॾु आहे, फुलपोटो बि गॾु आहे, सिराज अहमद साहिबु बि गॾु आहे। तव्हां केरु आहियो? भुट्टो। अच्छा, भुट्टो साहिबु बि गॾु आहे। असां बिल्कुलु लैंसडाउन जो क्लियर खूबसूरत जेको आहे व्यू क्लोज खां। यार, ही गर्ल्स नंढियूं लॻल आहिनि, थोरो ॿारनि जे हवाले सां इनसिक्योर आहे। हिननि खे चओ त हिन गिरलूं वॾियूं कनि। ही ॿार ॾिसो, ही ॿार बीठा आहिनि। साहब खे तव्हां चओ। ही ॾिसो। साहब इंचार्ज आहे। फुलपोटा साहिबु, ॿार ॾेखारियो। उन फुलपोटे हो साहब, हो इंचार्ज साहब, फुलपोटो साहब। जेको बीठो ना हाणे जंहिंखे मां चयमि। हा। सारे दाने नजर आ रहे। नहीं तो बे जो भाउ थी न। देखो आएगी लाइट जले। तव्हां मूंखां पुछियो त मुंहिंजे लाइ सिंधु दरिया छा आहे, तव्हां लाइ छा आहे सिंधु दरिया? न, मुंहिंजे लाइ त असांजो इश्क आहे न सिंधू सां। पर तव्हांजी डॉक्यूमेंट्री ॾिसंदा आहियूं त तव्हां असां खां वधीक ईअं दीवाना पागल लॻंदा आहियो सिंधू जा, हा? न, सिंधू सां वाकई तव्हांजो इलाही इश्क ॾिठो आहे। बिल्कुलु, हिन लाइ त पागल माण्हू थी वञे, हिकिड़ी परवाह वीडियो न आहे। तव्हां ॾिठी हुयमि त हिकु शींहुं आहे, उन सां भेंट था ॾियो। हा, शींहुं आहे न साईं। सिंधु दरिया जी त मूंखे ॾाढो वणियो, तव्हांजो वीडियो ॾाढो वणियो। ही ॿेले जो शेर आहे, ही धरतीअ जे गोले जो शींहुं आहे, ही सिंधु दरिया आहे। उहो ई लफ़्ज़ आहे। बहितरीन आहे, ज़बरदस्त। अच्छा। यार, इहो ॾाढो सुठो पियो लॻे, माशाल्लाह। बाबा, किथां आहे रस्तो? हा साईं, हलो हलो। फुलपोटा साहिबु, टुपजूं जाए तव्हां। ॾिठल आहे साईं। माशाल्लाह। केॾां आयो फुलपोटो? अचे पियो न। दोस्तो, हिकिड़ो तारीख़ी माग आहे, धारियनि हुक्मराननि जूं हिते क़बरूं आहिनि, हाणे हिते मदफून आहिनि। ख़ूबसूरत हिकिड़ो माग आहे, पिकनिक पॉइंट बि हिनखे हेठि चई सघो था, हीअ त तारीख़ी माग आहे। हिते त न, हे शहर ॾिस, वण बण ॾाढा ज़बरदस्त था लॻनि। ادا هي ڇا آهي سامهون جيڪي اسان کي بلڊنگز نظر اچن پيون پراڻيون؟ بلڊنگ هي پراڻو شيشن پور وٽ آهي نه ختم ٿي ويو ڪنڊم ٿي ويو. هاڻي جيڪو آهي سو ٿورو هن ۾ اچي ويو آهي. درار پئجي وئي آهي. پوء هن ۾ اچي ويو آهي مسمار حالت ۾ اچي ويو آهي. هاڻي هن ۾ کي هيريٽيج ڊڪليئر ڪيو آهي ڪورٽ ته هي هيريٽيج سائيڊ آهي هاڻي. اڇا ها هي انگريز دور جي لڳي ٿي مونکي. جي ها هي قائد اعظم خود هتي هڪڙي دفعو ڪيس وڙهيو آهي. پراڻي ڪورٽ آهي. ها ڪيس لڳا ٿا ان کا. अच्छा बा दोस्तों अब मगरिब का टाइम होने वाला है, सूरज गुरूब हो रहा है और सनलाइट ख़त्म हो रही है, तो अब सिटी हम वापस जाएंगे सक्खर सिटी। आज का व्लॉग आपको कैसा लगा कमेंट्स में ज़रूर बताइएगा। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक और शेयर करें ऐं जेके नवां दोस्त आहिनि उन्हनि खे वीडियो जेकॾहिं पसंदि आई आहे त सब्सक्राइब ज़रूर कयो, छाकाणि त तव्हांखे हिन ई चैनल ते सिंध जूं शाहकार वीडियोज़ ॾिसण लाइ मिलंदियूं। माशाअल्लाह, वॾी महिरबानी दोस्तो। ॾिसे त यार छा पियो अथसि? बोतल वठूं हिकिड़ी वॾी। वॾी बोतल वठि। अदा अदा ॿुध बी बी बी।